ꯑꯩꯒꯤꯗꯤ ꯊꯋꯥꯏꯅꯤ ꯍꯣ ꯅꯨꯡꯁꯤ ꯆꯔꯣꯡꯅ ꯌꯣꯝꯂꯕꯤ ꯐꯖꯕꯒꯤ ꯂꯥꯏꯔꯦꯝꯕꯤ ꯊꯥꯖꯔꯨꯗꯦ ꯂꯩꯔꯝꯒꯅꯤ ꯑꯅꯤꯁꯨꯅ ꯃꯥꯂꯦꯝ ꯂꯩꯀꯣꯏ ꯄꯨꯡꯁꯤꯗ ꯂꯥꯏꯖ ꯏꯔꯣꯜꯅꯨꯡꯗ ꯊꯤꯔꯁꯨ ꯁ꯭ꯋꯔꯒ ꯄꯇꯥꯂꯝꯗꯝ ꯌꯧꯔꯁꯨ ꯁꯨꯛꯂꯥ ꯎꯃꯪ ꯐꯥꯎꯅ ꯆꯠꯂꯁꯨ ꯃꯥꯂꯦꯝ ꯄ꯭ꯔꯤꯊꯤ ꯊꯨꯡꯅ ꯀꯣꯏꯔꯁꯨ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯅꯪꯕꯨ ꯑꯩꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯐꯪꯖꯔꯕ ꯋꯥꯈꯜꯁꯤꯅ ꯄꯨꯟꯁꯤ ꯂꯩꯐꯥꯎ ꯑꯣꯏꯔꯝꯂꯕꯗꯤ ꯄꯣꯛꯄ ꯁꯤꯕꯩ ꯈꯣꯡꯆꯠꯁꯤꯗ ꯃꯍꯩ ꯌꯥꯜꯂꯦ ꯅꯤꯡꯕ ꯊꯨꯡꯂꯦ ꯂꯦꯟꯅꯔꯒꯦ ꯃꯤꯌꯥꯝꯃꯥꯡꯁꯤꯗ ꯑꯣꯏꯅꯔꯔꯣ ꯑꯣꯏꯅ ꯆꯥꯎꯕꯤ ꯅꯪꯅ ꯑꯩꯒꯤꯗꯤ ꯊꯋꯥꯏꯅꯤ थमना थकी लाइजनते नोंगलै नुंसित कीजबी हो थमोय कोनगी चेकला चाने थावाई चेत को नाव कोनबी वासकला सिलै पुल ओइसी हिंगबी युने आइगी दमा थमलम लगे मुत नाइद्रबा हो नुंसीबगी खुदम चांदम नंगना आइगिदी थवाइनी हो नुंसी चरोंगना योमलबी फजबगी लाइरेंबी थाजरुदे लैरमगनी अनिसुना मालेम लैकोय पुंसीदा लाइजा इरोलुंगदा थिरसु स्वर्गा पतालमदम यौरसु सुक्ला उमंग फाउना चलसु मालेम प्रीति थुंगना कोइरसु